श्रीगणेशाय नमः। अथ श्री शिवगङ्गागौरी गदास्तोत्र। जगदम्ब त्वं ब्रह्मास्त्रविद्या हरिद्रा स्थिता पीतवर्णा त्रिनेत्रा त्वमेव अरिष्टस्तम्भनकारिणी मातः शिवगङ्गागौरी वन्दामहे। अभीष्टां नमामः पञ्चाग्निविद्यां त्वां सिद्धविद्यां श्रीवेदपीठाम्। अष्टमी अष्टधा त्वं श्रीदण्डनाथा मातः शिवगङ्गागौरी वन्दामहे। नमो अर्गलायै चाथ कीलकायै नमः सप्तस्वर्यै वडवानलायै। नमो बलगौर्यै बलगङ्गायै मातः शिवगङ्गागौरी वन्दामहे। स्थिरावत्यै वज्रविनायकायै चक्रवाकस्तम्भिन्यै सुवर्णसुधायै मुदगरधारिण्यै पीतवसनायै मातः शिवगङ्गागौरी वन्दामहे। पीतका ज्योतिस्त्वमेव स्फटिका परतन्त्रविनाशिनी अस्माकं त्वमम्ब। स्वर्णाभा त्वं दुष्टोच्चाटनकारिणी मातः शिवगङ्गागौरी वन्दामहे। सञ्जीवनी त्वं करुणामयी त्वं पीताम्बरविभूषिता जययुक्ता त्वं। चम्पावती सर्वरोगहरा श्रीरेणुका मातः शिवगङ्गागौरी वन्दामहे। रक्षात्मकं शत्रुविनाशकम् इदं वात्सल्यकवचं स्तोत्रं स्वसिद्धं। सिद्धेश्वरि पाहि शिवगङ्गागौरी माता कदापि नुपेक्षते स्व अपत्यं। त्वमेव कपिला श्रीकामधेनुः शिवगङ्गागौरी सुवर्णाग्निवर्णा। बलातिबलात्मकं स्तवनं तवेदं त्वत्पाणिपद्मधृत गदामेव। सुनिश्चित आशुशुभफलदायकं सकलार्तिबाधा तमाचारस्तम्भनं। जगदम्ब गदास्तोत्रं पठेद्यः स नित्यं श्रीमातृदासः भवेत् निर्भयश्च। अथ श्री सर्वरक्षाकरं शिवकवचं। श्रीदेव्युवाच भगवान् देवदेवेश सर्वाम्नाय प्रपूजितः सर्वं मे कथितं देव कवचं न प्रकाशितं। प्रासादाख्यस्य मन्त्रस्य कवचं मे प्रकाशय। सर्वरक्षाकरं देवं यदि स्नेहोऽस्ति सम्प्रति। श्रीभगवानुवाच प्रासादमन्त्रकवचस्य वामदेव ऋषिः पङ्क्तिश्छन्दः सदाशिवो देवता साधकाभीष्टसिद्धये विनियोगः प्रकीर्तितः। शिरो मे सर्वदा पातु प्रासादाख्यः सदाशिवः। षडक्षरस्वरूपो मे वदनं च महेश्वरः। पाञ्चाक्षरात्मा भगवान् भुजौ मे परिरक्षतु। मृत्युञ्जयस्त्रिबीजात्मा आयुरक्षतु मे सदा। वटमूलसमासीनो दक्षिणामूर्तिरव्ययः सदा मां सर्वतः पातु। षट्त्रिंशद्वर्णरूपधिक् द्वाविंशार्णात्मको रुद्रः कुक्षौ मे परिरक्षतु। त्रिवर्णात्मा नीलकण्ठः कण्ठं रक्षतु सर्वदा। चिन्तामणिर्बीजरूपे सर्वनारीश्वरो हरः सदा रक्षतु मे गुह्यं सर्वसम्पत्प्रदायकः। एकाक्षरस्वरूपात्मा कूटरूपी महेश्वरः मार्तण्डभैरवो नित्यं पादौ मे परिरक्षतु। ओमित्याख्यो महाबीज स्वरूपस्त्रिपुरान्तकः सदा मां रणभूमौ तु रक्षतु त्रिदशाधिपः। ऊर्ध्वमूर्धानमीशानो मम रक्षतु सर्वदा। दक्षिणस्यां तत्पुरुषो अव्यान्मे गिरिनायकः। अघोराख्यो महादेवः पूर्वस्यां परिरक्षतु। वामदेवः पश्चिमस्यां सदा मे परिरक्षतु। उत्तरस्यां सदा पातु सद्यो जातः स्वरूपधिक्। इत्थं रक्षाकरं देवी
कवचं देवदुर्लभम् प्रातःकाले पठेद्यस्तु शोभीष्टफलमाप्नुयात् पूजाकाले पठेद्यस्तु साधको दक्षिणे भुजे देवा मनुष्या गन्धर्वा वश्यास्तस्य न संशयः। कवचं यस्तु शिरसि धारयेद्यदि मानवः करस्थास्तस्य देवेशि अणिमाद्यष्टसिद्धयः स्वर्णपत्रे त्विमां विद्यां शुक्लपट्टेन वेष्टितां राजतोदरसंविष्टां कृत्वा च धारयेत्सुधिः सम्प्राप्य महतीं लक्ष्मी मन्त्रं च शिवरूपधृक् यस्मै कस्मै न दातव्यं न प्रकाश्यं कदाचन शिष्याय भक्तियुक्ताय साधकाय प्रकाशयेत् अन्यथा सिद्धिहानिः स्यात् सत्यमेतन्मनोरमे तव स्नेहान् महादेवी कथितं कवचं शुभं न देयं कस्यचित् भद्रे यदि छेदात्मनो हितं योर्चयेत् गन्धपुष्पाद्यैः कवचं मनमुखोदितं तेनार्चिता महादेवी सर्वे देवा न संशयः। अथ श्री गंगा दशहरा स्तोत्रम्। ओम नमः शिवायै गंगायै शिवदायै नमो नमः। नमस्ते विष्णुरूपिण्यै ब्रह्ममूर्त्यै नमोस्तुते। नमस्ते रुद्ररूपिण्यै शाङ्कर्यै ते नमो नमः। सर्वदेवस्वरूपिण्यै नमो भेषजमूर्तये। सर्वस्य सर्वव्याधीनां भिषक्श्रेष्ठ्यै नमोस्तुते। स्थाष्णुजङ्गमसम्भूत विषहन्त्यै नमोस्तुते। संसारविषनाशिन्यै जीवनायै नमोस्तुते। तापत्रितयसंहन्त्र्यै प्राणेश्यै ते नमोस्तुते। शान्तिसन्तानकारिण्यै नमस्ते शुद्धमूर्तये। सर्वसंशुद्धिकारिण्यै नमः पापारिमूर्तये। भुक्तिमुक्तिप्रदायिन्यै भद्रदायै नमो नमः। भोगोपभोगदायिन्यै भोगवत्यै नमोस्तुते। मन्दाकिन्यै नमस्तेस्तु स्वर्गदायै नमो नमः। नमस्त्रैलोक्यभूषायै त्रिपथायै नमो नमः। नमस्त्रिशुक्लसंस्थायै क्षमावत्यै नमो नमः। त्रिहुतासनसंस्थायै तेजोवत्यै नमो नमः। नन्दायै लिङ्गधारिण्यै सुधाधारात्मने नमः। नमस्ते विश्वमुख्यायै रेवत्यै ते नमो नमः। बृहत्यै ते नमस्तेस्तु लोकधात्र्यै नमोस्तुते। नमस्ते विश्वामित्रायै नन्दिन्यै ते नमो नमः। पृथिव्यै शिवामृतायै च सुवृषायै नमो नमः। परापरशताढ्यायै तारायै ते नमो नमः। पाशजालनकृन्तिन्यै अभिन्नायै नमोस्तुते। शान्तायै च वरिष्ठायै वरदायै नमो नमः। उग्रायै सुखजग्ध्यै च सञ्जीवन्यै नमोस्तुते। ब्रह्मिष्ठायै ब्रह्मदायै दुरितघ्न्यै नमो नमः। प्रणतार्तिप्रभंजिन्यै जगन्मात्रे नमोस्तुते। सर्वापत्प्रतिपक्षायै मङ्गलायै नमो नमः। शरणागतदीनार्त परित्राणपरायणे सर्वस्यार्तिहरे देवी नारायणि नमोस्तुते। निर्लेपायै दुर्गहन्त्र्यै दक्षायै ते नमोस्तुते। परापरपरायै च गंगे निर्वाणदायिनि। गंगे ममाग्रतो भूया गंगे मे तिष्ठ पृष्ठतः। गंगे मे पार्श्वयोरेधि गंगे त्वय्यस्तु मे स्थितिः। त्वमेव मूलप्रकृतिस्त्वं पुमान् पर एव हि। गंगे त्वं परमात्मा च शिवस्तुभ्यं नमः शिवे। अथ श्री पुरुषोत्तम स्तोत्रम्। धर्मराज उवाच नमस्ते भगवन् देव लोकनाथ जगत्पते। क्षीरोदवासिनं देवं शेषभोगानुशायिनं
वरं वरेण्यं वरदं करतारमकृतं प्रभुं विश्वेश्वरमजं विष्णुं सर्वज्ञं पराजितं नीलोत्पलदलश्यामं पुण्डरीकनिभीक्षणं सर्वज्ञं निर्गुणं शान्तं जगद्धातारमव्ययं सर्वलोकविधातारं सर्वलोकसुखावहं पुराणं पुरुषं वेद्यं व्यक्ताव्यक्तं सनातनं परावराणां स्रष्टारं लोकनाथं जगद्गुरुं श्रीवत्सोरस्कसंयुक्तं वनमालाविभूषितं पीतवस्त्रं चतुर्बाहुं शङ्खचक्रगदाधरं हारकेयूरसंयुक्तं मुकुटाङ्गदधारिणं सर्वलक्षणसम्पूर्णं सर्वेन्द्रियविवर्जितं कूटस्थमचलं सूक्ष्मं ज्योतिरूपं सनातनं भावाभावविनिर्मुक्तं व्यापिनं प्रकृतिः परं नमस्यामि जगन्नाथ मीश्वरं सुखदं प्रभुं अनन्तं पुण्डरीकाक्षं भक्तानुग्रहकारकं भवबन्धविनाशाय नमामि पुरुषोत्तमं भक्ताभीष्टप्रदातारं दयानिधिमनुत्तमं संसारार्णवतारं तं वन्दे विष्णुं सनातनं यस्य स्मरणमात्रेण पापसङ्घः प्रणश्यति शान्तिर्भवति लोकेषु तं वन्दे गरुडध्वजं लक्ष्मीकान्तं जगन्नाथं राधिकारमणं हरिं आनन्दरूपिणं देवं नमामि मधुसूदनं पुरुषोत्तममासेतु स्तोत्रमेतत्पठेन्नरः धर्मार्थकाममोक्षांश्च लभते नात्र संशयः इदं पुण्यतमं स्तोत्रं धर्मराजेन भाषितं यः शृणोति सदा भक्त्या विष्णुलोकं स गच्छति। श्री सांब सदाशिव श्री गंगा श्री पुरुषोत्तम देवार्पणमस्तु। अथ श्री शिव गंगा गौरी गदास्तोत्र। जगदम्ब त्वं ब्रह्मास्त्र विद्या हरिद्रा स्थिता पीतवर्णा त्रिनेत्रा त्वमेव अरिष्टस्तम्भनकारिणी मातः शिवगंगा गौरी वन्दामहे। अभीष्टां नमामः पञ्चाग्निविद्यां त्वां सिद्धविद्यां श्रीवेदपीठाम् अष्टमी अष्टधा त्वं श्रीदण्डनाथा मातः शिवगंगा गौरी वन्दामहे। नमो अर्गलायै चाथ कीलकायै नमः सप्तस्वर्यै वडवानलायै नमो बलगौर्यै बलगंगायै मातः शिवगंगा गौरी वन्दामहे। स्थिरावत्यै वज्रविनायकायै चक्रवाकस्तम्भिन्यै सुवर्णसुधायै मुदगरधारिण्यै पीतवसनायै मातः शिवगंगा गौरी वन्दामहे। पीतका ज्योतिस्त्वमेव स्फटिका परतन्त्रविनाशिनी अस्माकं त्वमम्ब। स्वर्णाभा त्वं दुष्टोच्चाटनकारिणी मातः शिवगंगा गौरी वन्दामहे। संजीवनी त्वं करुणामयी त्वं पीताम्बरविभूषिता जययुक्ता त्वं चंपावती सर्वरोगहरा श्रीरेणुका मातः शिवगंगा गौरी वन्दामहे। रक्षात्मकं शत्रुविनाशकम् इदं वात्सल्यकवचं स्तोत्रं स्वसिद्धं। सिद्धेश्वरि पाहि शिवगंगा गौरी माता कदापि नुपेक्षते स्व अपत्यं। त्वमेव कपिला श्रीकामधेनुः शिवगंगा गौरी सुवर्णाग्निवर्णा। बलातिबलात्मकं स्तवनं तवेदं त्वत्पाणिपद्मधृत गदामेव। सुनिश्चित आशु शुभफलदायकं सकलार्तिबाधा तमाचारस्तम्भनं। जगदम्ब गदास्तोत्रं पठेद्यः स नित्यं श्रीमातृदासः भवेत् निर्भयश्च। अथ श्री सर्वरक्षाकरं शिवकवचं। श्रीदेव्युवाच भगवान् देवदेवेश
सर्वाम्नाय प्रपूजितः सर्वं मे कथितं देव कवचं न प्रकाशितं प्रासादाख्यस्य मन्त्रस्य कवचं मे प्रकाशय सर्वरक्षाकरं देवं यदि स्नेहोऽस्ति सम्प्रति श्रीभगवानुवाच प्रासादमन्त्रकवचस्य वामदेव ऋषिः पङ्क्तिश्छन्दः सदाशिवो देवता साधकाभीष्टसिद्धये विनियोगः प्रकीर्तितः शिरो मे सर्वदा पातु प्रासादाख्यः सदाशिवः षडक्षरस्वरूपो मे वदनं च महेश्वरः पाञ्चाक्षरात्मा भगवान् भुजौ मे परिरक्षतु मृत्युञ्जयस्त्रिबीजात्मा आयुरक्षतु मे सदा वटमूलसमासीनो दक्षिणामूर्तिरव्ययः सदा मां सर्वतः पातु षट्त्रिंशद्वर्णरूपधिक् द्वाविंशार्णात्मको रुद्रः कुक्षौ मे परिरक्षतु त्रिवर्णात्मा नीलकण्ठः कण्ठं रक्षतु सर्वदा चिन्तामणिर्बीजरूपे सर्वनारीश्वरोहरः सदा रक्षतु मे गुह्यं सर्वसम्पत्प्रदायकः एकाक्षरस्वरूपात्मा कूटरूपी महेश्वरः मार्तण्डभैरवो नित्यं पादौ मे परिरक्षतु ओमित्याख्यो महाबीज स्वरूपस्त्रिपुरान्तकः सदा मां रणभूमौ तु रक्षतु त्रिदशाधिपः ऊर्ध्वमूर्धानमीशानो मम रक्षतु सर्वदा दक्षिणस्यां तत्पुरुषो अव्यान्मे गिरिनायकः अघोराख्यो महादेवः पूर्वस्यां परिरक्षतु वामदेवः पश्चिमस्यां सदा मे परिरक्षतु उत्तरस्यां सदा पातु सद्यो जातः स्वरूपधिक् इत्थं रक्षाकरं देवी कवचं देवदुर्लभम् प्रातः काले पठेद्यस्तु शोभीष्टफलमाप्नुयात् पूजाकाले पठेद्यस्तु साधको दक्षिणे भुजे देवा मनुष्या गन्धर्वा वश्यास्तस्य न संशयः कवचं यस्तु शिरसि धारयेद्यदि मानवः करस्थास्तस्य देवेशि अणिमाद्यष्टसिद्धयः स्वर्णपत्रे त्विमां विद्यां शुक्लपट्टेन वेष्टितां राजतोदरसंविष्टां कृत्वा च धारयेत्सुधिः सम्प्राप्य महतीं लक्ष्मी मन्त्रं च शिवरूपधृक् यस्मै कस्मै न दातव्यं न प्रकाश्यं कदाचन शिष्याय भक्तियुक्ताय साधकाय प्रकाशयेत् अन्यथा सिद्धिहानिः स्यात् सत्यमेतन्मनोरमे तव स्नेहान् महादेवी कथितं कवचं शुभं न देयं कस्यचिद्भद्रे यदि छेदात्मनो हितं योर्चयेत् गन्धपुष्पाद्यैः कवचं मनमुखोदितं तेनार्चिता महादेवी सर्वे देवा न संशयः। अथ श्री गंगा दशहरा स्तोत्रम्। ओम नमः शिवायै गंगायै शिवदायै नमो नमः। नमस्ते विष्णुरूपिण्यै ब्रह्ममूर्त्यै नमोस्तुते। नमस्ते रुद्ररूपिण्यै शाङ्कर्यै ते नमो नमः। सर्वदेवस्वरूपिण्यै नमो भेषजमूर्तये। सर्वस्य सर्वव्याधीनां भिषक्श्रेष्ठ्यै नमोस्तुते। स्थाष्णुजङ्गमसम्भूत विषहन्त्र्यै नमोस्तुते। संसारविषनाशिन्यै जीवनायै नमोस्तुते। तापत्रितयसंहन्त्र्यै प्राणेश्यै ते नमोस्तुते। शान्तिसन्तानकारिण्यै नमस्ते शुद्धमूर्तये। सर्वसंशुद्धिकारिण्यै नमः पापारिमूर्तये। भुक्तिमुक्तिप्रदायिन्यै भद्रदायै नमो नमः। भोगोपभोगदायिन्यै भोगवत्यै नमोस्तुते। मन्दाकिन्यै नमस्तेस्तु।
स्वर्गदायै नमो नमः नमस्त्रैलोक्यभूषायै त्रिपथायै नमो नमः नमस्त्रिशुक्लसंस्थायै क्षमावत्यै नमो नमः त्रिहुतासनसंस्थायै तेजोवत्यै नमो नमः नन्दायै लिङ्गधारिण्यै सुधाधारात्मने नमः नमस्ते विश्वमुख्यायै रेवत्यै ते नमो नमः बृहत्यै ते नमस्तेस्तु लोकधात्र्यै नमोऽस्तु ते नमस्ते विश्वामित्रायै नन्दिन्यै ते नमो नमः पृथिव्यै शिवामृतायै च सुवृषायै नमो नमः परापरशताढ्यायै तारायै ते नमो नमः पाशजालनकृन्तिन्यै अभिन्नायै नमोऽस्तु ते शान्तायै च वरिष्ठायै वरदायै नमो नमः उग्रायै सुखजग्ध्यै च सञ्जीवन्यै नमोऽस्तु ते ब्रह्मिष्ठायै ब्रह्मदायै दुरितघ्न्यै नमो नमः प्रणतार्तिप्रभंजिन्यै जगन्मात्रे नमोऽस्तु ते सर्वापत्प्रतिपक्षायै मङ्गलायै नमो नमः शरणागतदीनार्त परित्राणपरायणे सर्वस्यार्तिहरे देवी नारायणि नमोऽस्तु ते निर्लेपायै दुर्गहन्त्र्यै दक्षायै ते नमोऽस्तु ते परापरपरायै च गङ्गे निर्वाणदायिनि गङ्गे ममाग्रतो भूया गङ्गे मे तिष्ठ पृष्ठतः गङ्गे मे पार्श्वयोरेधि गङ्गे त्वय्यस्तु मे स्थितिः त्वमेव मूलप्रकृतिस्त्वं पुमान् पर एव हि गङ्गे त्वं परमात्मा च शिवस्तुभ्यं नमः शिवे। अथ श्री पुरुषोत्तम स्तोत्रम्। धर्मराज उवाच नमस्ते भगवन् देव लोकनाथ जगत्पते क्षीरोदवासिनं देवं शेषभोगानुशायिनं वरं वरेण्यं वरदं कर्तारमकृतं प्रभुं विश्वेश्वरमजं विष्णुं सर्वज्ञं पराजितं नीलोत्पलदलश्यामं पुण्डरीकनिभीक्षणं सर्वज्ञं निर्गुणं शान्तं जगद्धातारमव्ययं सर्वलोकविधातारं सर्वलोकसुखावहं पुराणं पुरुषं वेद्यं व्यक्ताव्यक्तं सनातनं परावराणां स्रष्टारं लोकनाथं जगद्गुरुं श्रीवत्सोरस्कसंयुक्तं वनमालाविभूषितं पीतवस्त्रं चतुर्बाहुं शङ्खचक्रगदाधरं हारकेयूरसंयुक्तं मुकुटाङ्गदधारिणं सर्वलक्षणसम्पूर्णं सर्वेन्द्रियविवर्जितं कूटस्थमचलं सूक्ष्मं ज्योतिरूपं सनातनं भावाभावविनिर्मुक्तं व्यापिनं प्रकृतिः परं नमस्यामि जगन्नाथ मीश्वरं सुखदं प्रभुं अनन्तं पुण्डरीकाक्षं भक्तानुग्रहकारकं भवबन्धविनाशाय नमामि पुरुषोत्तमं भक्ताभीष्टप्रदातारं दयानिधिमनुत्तमं संसारार्णवतारं तं वन्दे विष्णुं सनातनं यस्य स्मरणमात्रेण पापसङ्घः प्रणश्यति शान्तिर्भवति लोकेषु तं वन्दे गरुडध्वजं लक्ष्मीकान्तं जगन्नाथं राधिकारमणं हरिं आनन्दरूपिणं देवं नमामि मधुसूदनं पुरुषोत्तममासेतु स्तोत्रमेतत्पठेन्नरः धर्मार्थकाममोक्षांश्च लभते नात्र संशयः इदं पुण्यतमं स्तोत्रं धर्मराजेन भाषितं यः शृणोति सदा भक्त्या विष्णुलोकं स गच्छति। श्री सांब सदाशिव श्री गंगा श्री पुरुषोत्तम देवार्पणमस्तु। अथ श्री शिव गंगा गौरी गदास्तोत्र। जगदम्ब त्वं ब्रह्मास्त्र विद्या हरिद्रा स्थिता पीतवर्णा त्रिनेत्रा त्वमेव अरिष्टस्तम्भनकारिणी मातः शिव गंगा गौरी वन्दामहे।
अभीष्टां नमामः पञ्चाग्निविद्यां त्वां सिद्धविद्यां श्रीवेदपीठाम् अष्टमी अष्टधा त्वं श्रीदण्डनाथा मातः शिवगङ्गा गौरी वन्दामहे। नमो अर्गलायै चाथ कीलकायै नमः सप्तस्वर्यै वडवानलायै। नमो बलगौर्यै बलगङ्गायै मातः शिवगङ्गा गौरी वन्दामहे। स्थिरावत्यै वज्रविनायकायै चक्रवाकस्तम्भिन्यै सुवर्णसुधायै मुदगरधारिण्यै पीतवसनायै मातः शिवगङ्गा गौरी वन्दामहे। पीतका ज्योतिस्त्वमेव स्फटिका परतन्त्रविनाशिनी अस्माकं त्वमम्ब। स्वर्णाभा त्वं दुष्टोच्चाटनकारिणी मातः शिवगङ्गा गौरी वन्दामहे। सञ्जीवनी त्वं करुणामयी त्वं पीताम्बरविभूषिता जययुक्ता त्वं। चम्पावती सर्वरोगहरा श्रीरेणुका मातः शिवगङ्गा गौरी वन्दामहे। रक्षात्मकं शत्रुविनाशकम् इदं वात्सल्यकवचं स्तोत्रं स्वसिद्धं। सिद्धेश्वरि पाहि शिवगङ्गा गौरी माता कदापि नुपेक्षते स्व अपत्यं। त्वमेव कपिला श्रीकामधेनुः शिवगङ्गा गौरी सुवर्णाग्निवर्णा। बलातिबलात्मकं स्तवनं तवेदं त्वत्पाणिपद्मधृत गदामेव। सुनिश्चित आशु शुभफलदायकं सकलार्तिबाधा तमाचारस्तम्भनं। जगदम्ब गदास्तोत्रं पठेद्यः स नित्यं श्रीमातृदासः भवेत् निर्भयश्च। अथ श्री सर्वरक्षाकरं शिवकवचं। श्रीदेव्युवाच भगवान् देवदेवेश सर्वाम्नाय प्रपूजितः सर्वं मे कथितं देव कवचं न प्रकाशितं। प्रासादाख्यस्य मन्त्रस्य कवचं मे प्रकाशय। सर्वरक्षाकरं देवं यदि स्नेहोऽस्ति सम्प्रति। श्रीभगवानुवाच प्रासादमन्त्रकवचस्य वामदेव ऋषिः पङ्क्तिश्छन्दः सदाशिवो देवता साधकाभीष्टसिद्धये विनियोगः प्रकीर्तितः। शिरो मे सर्वदा पातु प्रासादाख्यः सदाशिवः। षडक्षरस्वरूपो मे वदनं च महेश्वरः। पाञ्चाक्षरात्मा भगवान् भुजौ मे परिरक्षतु। मृत्युञ्जयस्त्रिबीजात्मा आयुरक्षतु मे सदा। वटमूलसमासीनो दक्षिणामूर्तिरव्ययः सदा मां सर्वतः पातु। षट्त्रिंशद्वर्णरूपधिक् द्वाविंशार्णात्मको रुद्रः कुक्षौ मे परिरक्षतु। त्रिवर्णात्मा नीलकण्ठः कण्ठं रक्षतु सर्वदा। चिन्तामणिर्बीजरूपे सर्वनारीश्वरो हरः सदा रक्षतु मे गुह्यं सर्वसम्पत्प्रदायकः। एकाक्षरस्वरूपात्मा कूटरूपी महेश्वरः मार्तण्डभैरवो नित्यं पादौ मे परिरक्षतु। ओमित्याख्यो महाबीज स्वरूपस्त्रिपुरान्तकः सदा मां रणभूमौ तु रक्षतु त्रिदशाधिपः। ऊर्ध्वमूर्धानमीशानो मम रक्षतु सर्वदा। दक्षिणस्यां तत्पुरुषो अव्यान्मे गिरिनायकः। अघोराख्यो महादेवः पूर्वस्यां परिरक्षतु। वामदेवः पश्चिमस्यां सदा मे परिरक्षतु। उत्तरस्यां सदा पातु सद्यो जातः स्वरूपधिक्। इत्थं रक्षाकरं देवी कवचं देवदुर्लभम्। प्रातः काले पठेद्यस्तु शोभीष्टफलमाप्नुयात्। पूजाकाले पठेद्यस्तु साधको दक्षिणे भुजे। देवा मनुष्या गन्धर्वा वश्यास्तस्य न संशयः।
कवचं यस्तु शिरसि धारयेद्यदि मानवः करस्थास्तस्य देवेशि अणिमाद्यष्टसिद्धयः स्वर्णपत्रे त्विमां विद्यां शुक्लपट्टेन वेष्टितां राजतोदरसंविष्टां कृत्वा च धारयेत्सुधिः सम्प्राप्य महतीं लक्ष्मी मन्त्रं च शिवरूपधृक् यस्मै कस्मै न दातव्यं न प्रकाश्यं कदाचन शिष्याय भक्तियुक्ताय साधकाय प्रकाशयेत् अन्यथा सिद्धिहानिः स्यात् सत्यमेतन्मनोरमे तव स्नेहान् महादेवी कथितं कवचं शुभं न देयं कस्यचित् भद्रे यदि छेदात्मनो हितं योर्चयेत् गन्धपुष्पाद्यैः कवचं मनमुखोदितं तेनार्चिता महादेवी सर्वे देवा न संशयः। अथ श्री गंगा दशहरा स्तोत्रम्। ओम नमः शिवायै गंगायै शिवदायै नमो नमः। नमस्ते विष्णुरूपिण्यै ब्रह्ममूर्त्यै नमोस्तुते। नमस्ते रुद्ररूपिण्यै शाङ्कर्यै ते नमो नमः। सर्वदेवस्वरूपिण्यै नमो भेषजमूर्तये। सर्वस्य सर्वव्याधीनां भिषक्श्रेष्ठ्यै नमोस्तुते। स्थाष्णुजङ्गमसम्भूत विषहन्त्र्यै नमोस्तुते। संसारविषनाशिन्यै जीवनायै नमोस्तुते। तापत्रितयसंहन्त्र्यै प्राणेश्यै ते नमोस्तुते। शान्तिसन्तानकारिण्यै नमस्ते शुद्धमूर्तये। सर्वसंशुद्धिकारिण्यै नमः पापारिमूर्तये। भुक्तिमुक्तिप्रदायिन्यै भद्रदायै नमो नमः। भोगोपभोगदायिन्यै भोगवत्यै नमोस्तुते। मन्दाकिन्यै नमस्तेस्तु स्वर्गदायै नमो नमः। नमस्त्रैलोक्यभूषायै त्रिपथायै नमो नमः। नमस्त्रिशुक्लसंस्थायै क्षमावत्यै नमो नमः। त्रिहुतासनसंस्थायै तेजोवत्यै नमो नमः। नन्दायै लिङ्गधारिण्यै सुधाधारात्मने नमः। नमस्ते विश्वमुख्यायै रेवत्यै ते नमो नमः। बृहत्यै ते नमस्तेस्तु लोकधात्र्यै नमोस्तुते। नमस्ते विश्वामित्रायै नन्दिन्यै ते नमो नमः। पृथिव्यै शिवामृतायै च सुवृषायै नमो नमः। परापरशताढ्यायै तारायै ते नमो नमः। पाशजालनकृन्तिन्यै अभिन्नायै नमोस्तुते। शान्तायै च वरिष्ठायै वरदायै नमो नमः। उग्रायै सुखजग्ध्यै च सञ्जीवन्यै नमोस्तुते। ब्रह्मिष्ठायै ब्रह्मदायै दुरितघ्न्यै नमो नमः। प्रणतार्तिप्रभंजिन्यै जगन्मात्रे नमोस्तुते। सर्वापत्प्रतिपक्षायै मङ्गलायै नमो नमः। शरणागतदीनार्त परित्राणपरायणे सर्वस्यार्तिहरे देवी नारायणि नमोस्तुते। निर्लेपायै दुर्गहन्त्र्यै दक्षायै ते नमोस्तुते। परापरपरायै च गंगे निर्वाणदायिनि। गंगे ममाग्रतो भूया गंगे मे तिष्ठ पृष्ठतः। गंगे मे पार्श्वयोरेधि गंगे त्वय्यस्तु मे स्थितिः। त्वमेव मूलप्रकृतिस्त्वं पुमान् पर एव हि। गंगे त्वं परमात्मा च शिवस्तुभ्यं नमः शिवे। अथ श्री पुरुषोत्तम स्तोत्रम्। धर्मराज उवाच नमस्ते भगवन् देव लोकनाथ जगत्पते। क्षीरोदवासिनं देवं शेषभोगानुशायिनं वरं वरेण्यं वरदं कर्तारमकृतं प्रभुं। विश्वेश्वरमजं विष्णुं सर्वज्ञं पराजितं। नीलोत्पलदलश्यामं पुण्डरीकनिभीक्षणं सर्वज्ञं निर्गुणं शान्तं जगद्धातारमव्ययं सर्वलोकविधातारं
सर्वलोकसुखावहं पुराणं पुरुषं विद्यं व्यक्ताव्यक्तं सनातनं परावराणां स्रष्टारं लोकनाथं जगद्गुरुं श्रीवत्सोरस्कसंयुक्तं वनमालाविभूषितं पीतवस्त्रं चतुर्बाहुं शङ्खचक्रगदाधरं हारकेयूरसंयुक्तं मुकुटाङ्गदधारिणं सर्वलक्षणसम्पूर्णं सर्वेन्द्रियविवर्जितं कूटस्थमचलं सूक्ष्मं ज्योतिरूपं सनातनं भावाभावविनिर्मुक्तं व्यापिनं प्रकृतिः परं नमस्यामि जगन्नाथ मीश्वरं सुखदं प्रभुम् अनन्तं पुण्डरीकाक्षं भक्तानुग्रहकारकं भवबन्धविनाशाय नमामि पुरुषोत्तमं भक्ताभीष्टप्रदातारं दयानिधिमनुत्तमं संसारार्णवतारं तं वन्दे विष्णुं सनातनं यस्य स्मरणमात्रेण पापसङ्घः प्रणश्यति शान्तिर्भवति लोकेषु तं वन्दे गरुडध्वजं लक्ष्मीकान्तं जगन्नाथं राधिकारमणं हरिं आनन्दरूपिणं देवं नमामि मधुसूदनं पुरुषोत्तममासेतु स्तोत्रमेतत्पठेन्नरः धर्मार्थकाममोक्षांश्च लभते नात्र संशयः इदं पुण्यतमं स्तोत्रं धर्मराजेन भाषितं यः शृणोति सदा भक्त्या विष्णुलोकं स गच्छति। श्री सांब सदाशिव श्री गंगा श्री पुरुषोत्तम देवार्पणमस्तु। अथ श्री शिव गंगा गौरी गदा स्तोत्र। जगदम्ब त्वं ब्रह्मास्त्र विद्या हरिद्रा स्थिता पीतवर्णा त्रिनेत्रा त्वमेव अरिष्टस्तम्भनकारिणी मातः शिवगंगा गौरी वन्दामहे। अभीष्टां नमामः पञ्चाग्निविद्यां त्वां सिद्धविद्यां श्रीवेदपीठाम् अष्टमी अष्टधा त्वं श्रीदण्डनाथा मातः शिवगंगा गौरी वन्दामहे। नमो अर्गलायै चाथ कीलकायै नमः सप्तस्वर्यै वडवानलायै नमो बलगौर्यै बलगंगायै मातः शिवगंगा गौरी वन्दामहे। स्थिरावत्यै वज्रविनायकायै चक्रवाकस्तम्भिन्यै सुवर्णसुधायै मुदगरधारिण्यै पीतवसनायै मातः शिवगंगा गौरी वन्दामहे। पीतका ज्योतिस्त्वमेव स्फटिका परतन्त्रविनाशिनी अस्माकं त्वमम्ब। स्वर्णाभा त्वं दुष्टोच्चाटनकारिणी मातः शिवगंगा गौरी वन्दामहे। संजीवनी त्वं करुणामयी त्वं पीताम्बरविभूषिता जययुक्ता त्वं चंपावती सर्वरोगहरा श्रीरेणुका मातः शिवगंगा गौरी वन्दामहे। रक्षात्मकं शत्रुविनाशकम् इदं वात्सल्यकवचं स्तोत्रं स्वसिद्धं। सिद्धेश्वरि पाहि शिवगंगा गौरी माता कदापि नुपेक्षते स्व अपत्यं। त्वमेव कपिला श्रीकामधेनुः शिवगंगा गौरी सुवर्णाग्निवर्णा। बलातिबलात्मकं स्तवनं तवेदं त्वत्पाणिपद्मधृत गदामेव। सुनिश्चित आशु शुभफलदायकं सकलार्तिबाधा तमाचारस्तम्भनं। जगदम्ब गदा स्तोत्रं पठेद्यः स नित्यं श्रीमातृदासः भवेत् निर्भयश्च। अथ श्री सर्वरक्षाकरं शिवकवचं। श्रीदेव्युवाच भगवान् देवदेवेश सर्वाम्नाय प्रपूजितः सर्वं मे कथितं देव कवचं न प्रकाशितं। प्रासादाख्यस्य मन्त्रस्य कवचं मे प्रकाशय। सर्वरक्षाकरं देवं यदि स्नेहोऽस्ति सम्प्रति
श्रीभगवानुवाच प्रासादमन्त्रकवचस्य वामदेव ऋषिः पङ्क्तिश्छन्दः सदाशिवो देवता साधकाभीष्टसिद्धये विनियोगः प्रकीर्तितः शिरो मे सर्वदा पातु प्रासादाख्यः सदाशिवः षडक्षरस्वरूपो मे वदनं च महेश्वरः पाञ्चाक्षरात्मा भगवान् भुजौ मे परिरक्षतु मृत्युञ्जयस्त्रिबीजात्मा आयुरक्षतु मे सदा वटमूलसमासीनो दक्षिणामूर्तिरव्ययः सदा मां सर्वतः पातु षट्त्रिंशद्वर्णरूपधिक् द्वाविंशर्णात्मको रुद्रः कुक्षौ मे परिरक्षतु त्रिवर्णात्मा नीलकण्ठः कण्ठं रक्षतु सर्वदा चिन्तामणिर्बीजरूपे सर्वनारीश्वरोहरः सदा रक्षतु मे गुह्यं सर्वसम्पत्प्रदायकः एकाक्षरस्वरूपात्मा कूटरूपी महेश्वरः मार्तण्डभैरवो नित्यं पादौ मे परिरक्षतु ओमित्याख्यो महाबीज स्वरूपस्त्रिपुरान्तकः सदा मां रणभूमौ तु रक्षतु त्रिदशाधिपः ऊर्ध्वमूर्धानमीशानो मम रक्षतु सर्वदा दक्षिणस्यां तत्पुरुषो अव्यान्मे गिरिनायकः अघोराख्यो महादेवः पूर्वस्यां परिरक्षतु वामदेवः पश्चिमस्यां सदा मे परिरक्षतु उत्तरस्यां सदा पातु सद्यो जातः स्वरूपधिक् इत्थं रक्षाकरं देवी कवचं देवदुर्लभं प्रातःकाले पठेद्यस्तु शोभीष्टफलमाप्नुयात् पूजाकाले पठेद्यस्तु साधको दक्षिणे भुजे देवा मनुष्या गन्धर्वा वश्यास्तस्य न संशयः कवचं यस्तु शिरसि धारयेद्यदि मानवः करस्थास्तस्य देवेशि अणिमाद्यष्टसिद्धयः स्वर्णपत्रे त्विमां विद्यां शुक्लपट्टेन वेष्टितां राजतोदरसंविष्टां कृत्वा च धारयेत्सुधिः सम्प्राप्य महतीं लक्ष्मी मन्त्रं च शिवरूपधृक् यस्मै कस्मै न दातव्यं न प्रकाश्यं कदाचन शिष्याय भक्तियुक्ताय साधकाय प्रकाशयेत् अन्यथा सिद्धिहानिः स्यात् सत्यमेतन्मनोरमे तव स्नेहान् महादेवी कथितं कवचं शुभं न देयं कस्यचिद्भद्रे यदि हितं योर्चयेत् गन्धपुष्पाद्यैः कवचं मनमुखोदितं तेनार्चिता महादेवी सर्वे देवा न संशयः। अथ श्री गंगा दशहरा स्तोत्रम्। ओम नमः शिवायै गंगायै शिवदायै नमो नमः। नमस्ते विष्णुरूपिण्यै ब्रह्ममूर्त्यै नमोस्तुते। नमस्ते रुद्ररूपिण्यै शाङ्कर्यै ते नमो नमः। सर्वदेवस्वरूपिण्यै नमो भेषजमूर्तये। सर्वस्य सर्वव्याधीनां भिषक्श्रेष्ठ्यै नमोस्तुते। स्थाष्णुजङ्गमसम्भूत विषहन्त्यै नमोस्तुते। संसारविषनाशिन्यै जीवनायै नमोस्तुते। तापत्रितयसंहन्त्र्यै प्राणेश्यै ते नमोस्तुते। शान्तिसन्तानकारिण्यै नमस्ते शुद्धमूर्तये। सर्वसंशुद्धिकारिण्यै नमः पापारिमूर्तये। भुक्तिमुक्तिप्रदायिन्यै भद्रदायै नमो नमः। भोगोपभोगदायिन्यै भोगवत्यै नमोस्तुते। मन्दाकिन्यै नमस्तेस्तु स्वर्गदायै नमो नमः। नमस्त्रैलोक्यभूषायै त्रिपथायै नमो नमः। नमस्त्रिशुक्लसंस्थायै क्षमावत्यै नमो नमः। त्रिहुतासनसंस्थायै तेजोवत्यै नमो नमः। नन्दायै लिङ्गधारिण्यै सुधाधारात्मने नमः। नमस्ते विश्वमुख्यायै रेवत्यै ते नमो नमः। बृहत्यै ते नमस्तेस्तु
लोकधात्र्यै नमोऽस्तुते। नमस्ते विश्वामित्रायै नन्दिन्यै ते नमो नमः। पृथिव्यै शिवामृतायै च सुवृषायै नमो नमः। परापरशताढ्यायै तारायै ते नमो नमः। पाशजालनकृन्तिन्यै अभिन्नायै नमोऽस्तुते। शान्तायै च वरिष्ठायै वरदायै नमो नमः। उग्रायै सुखजघ्यै च सञ्जीवन्यै नमोऽस्तुते। ब्रह्मिष्ठायै ब्रह्मदायै दुरितघ्न्यै नमो नमः। प्रणतार्तिप्रभञ्जिन्यै जगन्मात्रे नमोऽस्तुते। सर्वापत्प्रतिपक्षायै मङ्गलायै नमो नमः। शरणागतदीनार्त परित्राणपरायणे सर्वस्यार्तिहरे देवी नारायणि नमोऽस्तुते। निर्लेपायै दुर्गहन्त्र्यै दक्षायै ते नमोऽस्तुते। परापरपरायै च गङ्गे निर्वाणदायिनि गङ्गे ममाग्रतो भूया गङ्गे मे तिष्ठ पृष्ठतः गङ्गे मे पार्श्वयोरेधि गङ्गे त्वय्यस्तु मे स्थितिः त्वमेव मूलप्रकृतिस्त्वं पुमान् पर एव हि गङ्गे त्वं परमात्मा च शिवस्तुभ्यं नमः शिवे। अथ श्री पुरुषोत्तम स्तोत्र। धर्मराज उवाच नमस्ते भगवन् देव लोकनाथ जगत्पते क्षीरोदवासिनं देवं शेषभोगानुशायिनं वरं वरेण्यं वरदं कर्तारमकृतं प्रभुं विश्वेश्वरमजं विष्णुं सर्वज्ञं पराजितं नीलोत्पलदलश्यामं पुण्डरीकनिभीक्षणं सर्वज्ञं निर्गुणं शान्तं जगद्धातारमव्ययं सर्वलोकविधातारं सर्वलोकसुखावहं पुराणं पुरुषं वेद्यं व्यक्ताव्यक्तं सनातनं परावराणां स्रष्टारं लोकनाथं जगद्गुरुं श्रीवत्सोरस्कसंयुक्तं वनमालाविभूषितं पीतवस्त्रं चतुर्बाहुं शङ्खचक्रगदाधरं हारकेयूरसंयुक्तं मुकुटाङ्गदधारिणं सर्वलक्षणसम्पूर्णं सर्वेन्द्रियविवर्जितं कूटस्थमचलं सूक्ष्मं ज्योतिरूपं सनातनं भावाभावविनिर्मुक्तं व्यापिनं प्रकृतिः परं नमस्यामि जगन्नाथ मीश्वरं सुखदं प्रभुं अनन्तं पुण्डरीकाक्षं भक्तानुग्रहकारकं भवबन्धविनाशाय नमामि पुरुषोत्तमं भक्ताभीष्टप्रदातारं दयानिधिमनुत्तमं संसारार्णवतारं तं वन्दे विष्णुं सनातनं यस्य स्मरणमात्रेण पापसङ्घः प्रणश्यति शान्तिर्भवति लोकेषु तं वन्दे गरुडध्वजं लक्ष्मीकान्तं जगन्नाथं राधिकारमणं हरिं आनन्दरूपिणं देवं नमामि मधुसूदनं पुरुषोत्तममासेतु स्तोत्रमेतत्पठेन्नरः धर्मार्थकाममोक्षांश्च लभते नात्र संशयः इदं पुण्यतमं स्तोत्रं धर्मराजेन भाषितं यः शृणोति सदा भक्त्या विष्णुलोकं स गच्छति। श्री सांब सदाशिव श्री गंगा श्री पुरुषोत्तम देवार्पणमस्तु। अथ श्री शिव गंगा गौरी गदा स्तोत्र। जगदम्ब त्वं ब्रह्मास्त्र विद्या हरिद्रा स्थिता पीतवर्णा त्रिनेत्रा त्वमेव अरिष्टस्तम्भनकारिणी मातः शिवगंगा गौरी वन्दामहे। अभीष्टां नमामः पञ्चाग्निविद्यां त्वां सिद्धविद्यां श्रीवेदपीठाम् अष्टमी अष्टधा त्वं श्रीदण्डनाथा मातः शिवगंगा गौरी वन्दामहे। नमो अर्गलायै चाथ कीलकायै नमः सप्तस्वर्यै वडवानलायै नमो बलगौर्यै हि बलगंगायै मातः शिवगंगा गौरी वन्दामहे।
स्थिरावत्यै वज्रविनायकायै चक्रवाकस्तम्भिन्यै सुवर्णसुधायै मुदगरधारिण्यै पीतवसनायै मातः शिवगङ्गागौरी वन्दामहे। पीतका ज्योतिस्त्वमेव स्फटिका परतन्त्रविनाशिनी अस्माकं त्वमम्ब। स्वर्णाभा त्वं दुष्टोच्चाटनकारिणी मातः शिवगङ्गागौरी वन्दामहे। सञ्जीवनी त्वं करुणामयी त्वं पीताम्बरविभूषिता जययुक्ता त्वं चम्पावती सर्वरोगहरा श्रीरेणुका मातः शिवगङ्गागौरी वन्दामहे। रक्षात्मकं शत्रुविनाशकम् इदं वात्सल्यकवचं स्तोत्रं स्वसिद्धं। सिद्धेश्वरि पाहि शिवगङ्गागौरी माता कदापि नुपेक्षते स्व अपत्यं। त्वमेव कपिला श्रीकामधेनुः शिवगङ्गागौरी सुवर्णाग्निवर्णा। बलातिबलात्मकं स्तवनं तवेदं त्वत्पाणिपद्मधृत गदामेव। सुनिश्चित आशु शुभफलदायकं सकलार्तिबाधा तमाचारस्तम्भनं। जगदम्ब गदास्तोत्रं पठेद्यः स नित्यं श्रीमातृदासः भवेत् निर्भयश्च। अथ श्री सर्वरक्षाकरं शिवकवचं। श्रीदेव्युवाच भगवान् देवदेवेश सर्वाम्नाय प्रपूजितः सर्वं मे कथितं देव कवचं न प्रकाशितं। प्रासादाख्यस्य मन्त्रस्य कवचं मे प्रकाशय। सर्वरक्षाकरं देवं यदि स्नेहोऽस्ति सम्प्रति। श्रीभगवानुवाच प्रासादमन्त्रकवचस्य वामदेव ऋषिः पङ्क्तिश्छन्दः सदाशिवो देवता साधकाभीष्टसिद्धये विनियोगः प्रकीर्तितः। शिरो मे सर्वदा पातु प्रासादाख्यः सदाशिवः। षडक्षरस्वरूपो मे वदनं च महेश्वरः। पाञ्चाक्षरात्मा भगवान् भुजौ मे परिरक्षतु। मृत्युञ्जयस्त्रिबीजात्मा आयुरक्षतु मे सदा। वटमूलसमासीनो दक्षिणामूर्तिरव्ययः सदा मां सर्वतः पातु। षट्त्रिंशद्वर्णरूपधिक् द्वाविंशरणात्मको रुद्रः कुक्षौ मे परिरक्षतु। त्रिवर्णात्मा नीलकण्ठः कण्ठं रक्षतु सर्वदा। चिन्तामणिर्बीजरूपे सर्वनारीश्वरोहरः सदा रक्षतु मे गुह्यं सर्वसम्पत्प्रदायकः। एकाक्षरस्वरूपात्मा कूटरूपी महेश्वरः मार्तण्डभैरवो नित्यं पादौ मे परिरक्षतु। ओमित्याख्यो महाबीज स्वरूपस्त्रिपुरान्तकः सदा मां रणभूमौ तु रक्षतु त्रिदशाधिपः। ऊर्ध्वमूर्धानमीशानो मम रक्षतु सर्वदा। दक्षिणस्यां तत्पुरुषो अव्यान्मे गिरिनायकः। अघोराख्यो महादेवः पूर्वस्यां परिरक्षतु। वामदेवः पश्चिमस्यां सदा मे परिरक्षतु। उत्तरस्यां सदा पातु सद्यो जातः स्वरूपधिक्। इत्थं रक्षाकरं देवी कवचं देवदुर्लभं। प्रातःकाले पठेद्यस्तु शोभीष्टफलमाप्नुयात्। पूजाकाले पठेद्यस्तु साधको दक्षिणे भुजे। देवा मनुष्या गन्धर्वा वश्यास्तस्य न संशयः। कवचं यस्तु शिरसि धारयेद्यदि मानवः करस्थास्तस्य देवेशि अणिमाद्यष्टसिद्धयः। स्वर्णपत्रे त्विमां विद्यां शुक्लपट्टेन वेष्टितां राजतोदरसंविष्टां कृत्वा च धारयेत्सुधिः। सम्प्राप्य महतीं लक्ष्मी मन्त्रं च शिवरूपधृक्। यस्मै कस्मै न दातव्यं न प्रकाश्यं कदाचन। शिष्याय भक्तियुक्ताय साधकाय प्रकाशयेत्।
अन्यथा सिद्धिहानिः स्यात् सत्यमेतन्मनोरमे तव स्नेहान् महादेवी कथितं कवचं शुभं न देयं कस्यचित् भद्रे यदि हितं योर्चयेत् गन्धपुष्पाद्यैः कवचं मनमुखोदितं तेनार्चिता महादेवी सर्वे देवा न संशयः। अथ श्री गंगा दशहरा स्तोत्रम्। ओम नमः शिवायै गंगायै शिवदायै नमो नमः। नमस्ते विष्णुरूपिण्यै ब्रह्ममूर्त्यै नमोस्तुते। नमस्ते रुद्ररूपिण्यै शांकर्यै ते नमो नमः। सर्वदेवस्वरूपिण्यै नमो भेषजमूर्तये। सर्वस्य सर्वव्याधीनां भिषक्श्रेष्ठ्यै नमोस्तुते। स्थाष्णुजङ्गमसम्भूत विषहन्त्र्यै नमोस्तुते। संसारविषनाशिन्यै जीवनायै नमोस्तुते। तापत्रयसंहन्त्र्यै प्राणेश्यै ते नमोस्तुते। शान्तिसन्तानकारिण्यै नमस्ते शुद्धमूर्तये। सर्वसंशुद्धिकारिण्यै नमः पापारिमूर्तये। भुक्तिमुक्तिप्रदायिन्यै भद्रदायै नमो नमः। भोगोपभोगदायिन्यै भोगवत्यै नमोस्तुते। मन्दाकिन्यै नमस्तेस्तु स्वर्गदायै नमो नमः। नमस्त्रैलोक्यभूषायै त्रिपथायै नमो नमः। नमस्त्रिशुक्लसंस्थायै क्षमावत्यै नमो नमः। त्रिहुतासनसंस्थायै तेजोवत्यै नमो नमः। नन्दायै लिङ्गधारिण्यै सुधाधारात्मने नमः। नमस्ते विश्वमुख्यायै रेवत्यै ते नमो नमः। बृहत्यै ते नमस्तेस्तु लोकधात्र्यै नमोस्तुते। नमस्ते विश्वामित्रायै नन्दिन्यै ते नमो नमः। पृथिव्यै शिवामृतायै च सुवृषायै नमो नमः। परापरशताढ्यायै तारायै ते नमो नमः। पाशजालनकृन्तिन्यै अभिन्नायै नमोस्तुते। शान्तायै च वरिष्ठायै वरदायै नमो नमः। उग्रायै सुखजघ्यै च सञ्जीवन्यै नमोस्तुते। ब्रह्मिष्ठायै ब्रह्मदायै दुरितघ्न्यै नमो नमः। प्रणतार्तिप्रभञ्जिन्यै जगन्मात्रे नमोस्तुते। सर्वापत्प्रतिपक्षायै मङ्गलायै नमो नमः। शरणागतदीनार्त परित्राणपरायणे सर्वस्यार्तिहरे देवी नारायणि नमोस्तुते। निर्लेपायै दुर्गहन्त्र्यै दक्षायै ते नमोस्तुते। परापरपरायै च गंगे निर्वाणदायिनि। गंगे ममाग्रतो भूया गंगे मे तिष्ठ पृष्ठतः। गंगे मे पार्श्वयोरेधि गंगे त्वय्यस्तु मे स्थितिः। त्वमेव मूलप्रकृतिस्त्वं पुमान् पर एव हि। गंगे त्वं परमात्मा च शिवस्तुभ्यं नमः शिवे। अथ श्री पुरुषोत्तम स्तोत्रम्। धर्मराज उवाच नमस्ते भगवन् देव लोकनाथ जगत्पते। क्षीरोदवासिनं देवं शेषभोगानुशायिनं वरं वरेण्यं वरदं कर्तारमकृतं प्रभुं। विश्वेश्वरमजं विष्णुं सर्वज्ञं पराजितं। नीलोत्पलदलश्यामं पुण्डरीकनिभीक्षणं सर्वज्ञं निर्गुणं शान्तं जगद्धातारमव्ययं। सर्वलोकविधातारं सर्वलोकसुखावहं। पुराणं पुरुषं वेद्यं व्यक्ताव्यक्तं सनातनं। परावराणां स्रष्टारं लोकनाथं जगद्गुरुं। श्रीवत्सोरस्कसंयुक्तं वनमालाविभूषितं। पीतवस्त्रं चतुर्बाहुं शङ्खचक्रगदाधरं। हारकेयूरसंयुक्तं मुकुटाङ्गदधारिणं। सर्वलक्षणसम्पूर्णं सर्वेन्द्रियविवर्जितं
सर्वेन्द्रियविवर्जितं कूटस्थमचलं सूक्ष्मं ज्योतिरूपं सनातनं भावाभावविनिर्मुक्तं व्यापिनं प्रकृतिः परं नमस्यामि जगन्नाथ मीश्वरं सुखदं प्रभुम् अनन्तं पुण्डरीकाक्षं भक्तानुग्रहकारकं भवबन्धविनाशाय नमामि पुरुषोत्तमं भक्ताभीष्टप्रदातारं दयानिधिमनुत्तमं संसारार्णवतारं तं वन्दे विष्णुं सनातनं यस्य स्मरणमात्रेण पापसङ्घः प्रणश्यति शान्तिर्भवति लोकेषु तं वन्दे गरुडध्वजं लक्ष्मीकान्तं जगन्नाथं राधिकारमणं हरिम् आनन्दरूपिणं देवं नमामि मधुसूदनं पुरुषोत्तममासेतु स्तोत्रमेतत्पठेन्नरः धर्मार्थकाममोक्षांश्च लभते नात्र संशयः इदं पुण्यतमं स्तोत्रं धर्मराजेन भाषितं यः शृणोति सदा भक्त्या विष्णुलोकं स गच्छति। श्री सांब सदाशिव श्री गंगा श्री पुरुषोत्तम देवार्पणमस्तु।